सबेरे के 10 बज रहे हैं। मन्ने जाना है काम पे और आज हमारे घर आने वाले हैं गेस्ट। गेस्ट कौन है, कितना आन लग रहे हैं, कितने लोग आन लग रहे हैं, कितने दिन खातर आन लग रहे हैं, बहुत ज़्यादा फन है। तो व्लॉग में बने रहियो और आज का फुल व्लॉग देखियो। अपकमिंग व्लॉग्स बहुत नाइस नाइस आने वाले, मतलब बहुत बढ़िया बढ़िया व्लॉग्स आने वाले हैं। तो मिलते हैं आपको उनके आने के बाद। राम राम जी सारा ने। और भाई वेट में बैठे हैं मनीषा और की, आन लग रहे हैं, उनकी फ्लाइट लैंड हो चुकी है और बस हम वेट करने लग रहे हैं, वो आ जाओगे अब घरां, फिर रोटी रोटी हमने तो खा ली, उन तो और खुआ देवांगे। मेरा जमा वेट नहीं हो रहा बेबी ने देखण खातर, बस मैंने हो रहा जल्दी जल्दी आ जाए वो। या भी काम लाग रही है उरे, उसका हमने कौन मिला दिया गद्दा, मैं तोड़ सो बेबे। अरे ये हमारे बैठे हैं टैडी पैडी, और मेरे हाड गोडे दुखैं, मखा मन्ने बैठ दे, मखा बूढ़ी लुगाई मैं तो। भाई हमारे मेहमान आ गए, इंट्रोडक्शन भी करवा दूंगी मैं कौन कौन करके है, ठीक है। ये हमारे घर में मेरी बहन ने बोला था कि मैं मेहमानों के साथ बैठूंगी, बातें करूंगी, तुम काम करोगे। उल्टा हो रहा है, ये काम कर रही है, मैं बैठी हूँ। सॉरी दीदी, सॉरी सॉरी सॉरी। ये हमारी मौसी जी है, ठीक है। किसके साथ हमारा क्या रिलेशन है, कैसे है, वो हम आपको अगले व्लॉग में बताएंगे। सस्पेंस जरूरी है, देख ले भाई। बाकी ये मेरे जीजा जी, इन्हें बता ही देवां, ठीक है। बाकी दोए दुए आज तो रोटी भर के, पेट भर के खा लेण देवां, बाकी तड़के देवांगे। बिल्कुल, कनाडा हो गया तो के बात होगी, ठीक है, अन्य मौसी है और के। और ये हमारे सबसे क्यूट मेहमान, ये मेरी गुगली मोगली है। ले, ले। ये है हमारा सात्विक, जिसका नाम मैंने रख दिया है सत्ता। तो यो हमारा सत्ता, सत्तू। और ये सत्तू की मौसी। मौसी ऑन ड्यूटी। या मौसी ऑन ड्यूटी, मम्मी खा रही है रोटी। और हमारे घर पे इतने सारे मेहमान आ गए भाई। और टाइम रात के 2 बजण हो रहे हैं। कुछ कहना चाहोगी? इसके पंख ऐसे ऐसे क्यों नहीं हो रहे? ऐसे नहीं, ऐसे नहीं करते। अच्छा, मासी को गुड नाइट नहीं बोला आपने? वहाँ कोई निक है इसमें। राम राम जी सारा ने, गुड मॉर्निंग। और हम उठ गए थे, उठ गए थे, हम रोटी वोटी लाग गए थे। और दिखाओ ये कौन के कर रहा है। और हमने नया मेहमान जो हमारे घर आया, वो तो आप मिल ही चुके हो कि आए रात में थे ये। तो वही व्लॉग हम आगे कंटिन्यू करने लग रहे हैं, क्योंकि कल हम इतना बना नहीं पाए थे, क्योंकि मैं काम पे थी और ये काम लग रहे थे। फिर हाँ, साफ सफाई पूरा है, रोटी शोटी दिखाते हैं आपको। पूरे उठ रहे हैं। के बताऊँ रे, सारा दिन तो उरे बारिश रहे, बीमार ही होंगी भी। हमारा नन्ना मेहमान बोल रहा है। ना आया हमारा नाना मेहमान। दिखाते हैं आपको कौन क्या कर रहे हैं। देखो ये रोटी लाग रही, रोटी देखो इसकी, एक माणस एक एक छिक जाएगा माणस। इबे इतना बड़ा कुंभ है, इबे फुलके तारू बढ़िया, एक एक रोट में। तो वो फोन पे बात करने लग रहे हैं, हमने कान्हा भी तैयार करके बिठा दिया है। मौसी और भाई खातर वो के बनाया करे? रैफल। रैफल, जैफल होया करे, रैफल, रामफल। रामफल तो मैंने कहीं भी बोली। बनाया देर 2 मिनट पाछे उसका। और हाँ, एक मेरी बेबे सुत्ती है, उसने काम पर जाना था, छुट्टी मारी है, मतलब नए मेहमान खातर सो गया, सो गया है ना कि सही है, सो जाते। बाहुबली, बाहुबली लाई नहीं कर। मेनका, बात बताऊं, बात के चाल रही, मेनका नु कहे कि भी ये छोरा ने आंदे मेरे धोरै रोण लाग जाए। मैं कहूँ, तन्ने लेणा कोनी आंदा, बेचारे की आत्मा बहाने मसोड़ दे है तू। और मोटी ने कहा, मैं तो कोनी देऊँ मेरे बालक तने। अरे, बहुत बुरी तरीके से बच्चों को उठाती है ये। इतना भी कौन बुरी तरीके से, ऐसा बुरी तरीके से मैं नहीं उठाऊं। पूजा ने की बहन दे। और फिर पता है, इतना तो है वो, उसे दम काट ले। चुप होता ही नहीं होता। I'm sorry, बात कर। I'm sorry, I'm sorry. I'm really sorry, bro. बात कर, नहीं रखा कर, दूर का दम काट। हाँ, तुम कह दो, कह दो। तेरे लिया का तो देख लिए, बोन बहन देगी। तले तले पिटा करेगी सोनू, देख लिए। पिटा बड़ी। बच्चा का हाथ मिलाना चाहे किसे के हो, बाहर पड़ोसियां के हो, चाहे किसे के हो। कोई बात कोनी, तू पतला तैर लिए फिर, है ना मोटी? के कहवै तू? पता। रोटी खा ले, खाने में भी इसका अच्छा तो काम पे मैच नहीं हो रही। घर आना तो रात आ। मैं कितनी गई थी बे, देर देर सवेरे दवा पड़ी पड़ी नसीब कॉल करी, हैं? मेरी जे उठ कर रहने लगी, कौन जा जावे? सवेरे तो कौन जा जावे? फिर वाई करी, गई कोनी भी। बराबर में सीधा सीधा। वैसे हम उनकी फैमिली आओगी गाड़ी में। और ये ऑस्ट्रेलिया में 90 से ज्यादा हुआ, 90 से हुआ है, मूल्य ले ला। वो मेरे तो फर्क पैदा करो। हाँ, उनको टेंशन नहीं। और पूरी बड़ी गाड़ी। पूरी बड़ी गाड़ी आता हूँ मैं। बड़े हम अपना कहीं कहीं जाना है। मेरे ऊपर काम चलाओ, आता नहीं, हमें सरकार देवे, सरकार देवे। बे, मैं अपने आप को देंगे। हाँ, ओके। और कदे नहीं आए हुए ना। पुराने आए हुए। बट ये नहीं, जो यहाँ है, इनकी तो मिला है बे, मतलब, गवर्नमेंट हेल्प करे। कम दिक्कत नहीं लग गए, वो सामान दे रहे हैं। हाँ, हाँ, हाँ। इसमें ऑस्ट्रेलिया में बहुत ज्यादा। पूरा कम है। कार एरिया। बहुत ज्यादा। उसलिए कार एरिया बहुत है। ये गलत बात है, मन्ने काम पे जाना पड़ रहा है, ये दोनों दे आराम पे। मन्ने काम पे जाना पड़ रहा है। भाई, ताम भी न्यू कहोगे, इसका नेड़ बाहर ले ले, लेकिन म्हारा छोरा तो करड़ा सा आयो। अरे, न्यू रख मैं नेड़ ने। ले, पकड़ ले। बेटा, व्लॉग मस्ती का बेटा। मेरा लाडू बेटा। मेरा मौसी ऐसे छिछर करे, बड़ा होया पाछा ने कहा मौसी। ले भाई, मैं नेड़ घर ले लूँ, फिर देख, कमेंट देख, में। देख, देख। नी में रखा यो, अंदर जो नूस जो नेड़ ने तो। और सात्विक नाम भाई इसका, म्हारा सत्ता यो, सत्तू। ए सत्तू रे, रे सत्ते, रे सत्ते। देख लो भाई, सत्तू तो गोदी में लेकर आना है। सत्तू की माँ करन लग रही काम, और सत्तू की मस्ती खिलान लग रही है। सात्विक ने, सात्विक ने। इब रोगा यो। डर गया थोड़ा, बंद कर दे जी। जी कर लेगा, तो मैं डर रहा है। काकी नींद उठ गया नहीं करे। हाँ। आजा, आजा। लिया बैर थी, बैर कितनी बैर चाल दी, क्यों लटपटी नो री, क्यों रुआ छोरा ने, अर नेड़ का हाथ ले ले। उठा को जांदा तेरे पे बनी। आहो, रुआ दिया। अरे भैया, अरे मेरे भैया। लिया, लिया थी इतना, इतना पहुंचेगी ना भीतर, ऑलरेडी टेम्परेचर ओके है, ठीक है, तो रोएगा भी वो। अरे मैंने बिल्कुल नहीं कर रखा था। एक यो नेड़ नू रखा है, जमा 70 मुर्ग जू, नू टेढ़ा होया रहूगा। न्यू टेढ़ा होई रहूगी मेरी गुगली मुगलिया। है बेटी? चुप हो गया। हाँ। और आटा लगाओ, कहते मम्मी मेरे चक्कर में कहते जान के काम छोड़ने की जरूरत नहीं है। मेरे बाल पाक गए। तो या है मेरे मामा के गाम की, ठीक है, मामा के गाम की मतलब मैं, मेरे नानके हैं भाई मतलोडा, ठीक है, मैं मेरा मामा के पढ़या करदी ओड़ै, तो ओड़ै हम दोनों फ्रेंड बने थे खास। और या है मेरा मामा की, मैं हूँ इसकी बुआ की, तो म्हारा यो भी रिश्ता है दोनों का। एक और म्हारी बेस्ट फ्रेंड है अन्नू, उसका तो वीडियो कॉल करांगे, दिखावांगे, वो भी डॉक्टर है, ठीक है, बन जाएगी कुछ दिन में, लग रही है। तो म्हारा फ्रेंड सर्कल बहुत बड़ा था, मतलब लड़की लड़कियां का, तो घणी खरी के ब्याही गई, रह गई मेरे वर्गी। हाँ, मेरा करवाना फिर मेरे पे इनकी वो हो रही है, बस इस साइड दिन इनका नहीं हो जाए, इसका करवावा मामे। और लेकिन करांगे, रुको अभी, अभी सब्र करो, ठीक है। पीआर प्यूर ले ला के मेरा। तो मेरे गल आली घणी खरी थी भाई, शादी होगी उनकी घणी खरियां की, बस अर इसकी भी शादी होगी। मैं रह रही हूँ, मैं भी करवाऊंगी, ना टेंशन लो। और प्लीज कमेंटा में रिश्ते ना बताइयो, और ना नू कहिए वे इनबॉक्स में रिप्लाई दे दे, और ना नू कहिए मेरा भाई कनाडा है, मेरा ताऊ का छोरा कनाडा है, पीआर हो रहा हो तो है, पर नहीं करना है वे, ठीक है, क्योंकि थारे कमेंट मेरी माँ पढ़े है, फिर मेरी माँ थारी आईडी खोले है, मेरी माँ मेरी बेबे ने कहा है कॉन्टैक्ट कर, ठीक है। तो भाई मेरे दिक्कत हुआ है, घर के दिमाग सटक जे है फिर इस चीज तै, तो ना ताम इसे काम ना करया करो, मन्ने नहीं करवाना है भाई। इब्बे नहीं करवाना। नहीं करवाना, ठीक है। और आपको दिखाते रहेंगे भाई। बट फुल एंजॉयमेंट, फुल मजे आ रहे व्लॉग में, जमा कति जी से आ रहे हैं। इब सारे घूमण गए, सारे हमने भेज दिए बाहर घूमण फिरण खातर। पूजा काम पे जा रही, ओड़े भेजे हमने जरा पूजा काम पे। मैं रिया घरां रह गई, दीदी भी घरां रह गई। मखा आपां बतलावांगे दोनों जणी, मखा आपां सब्जी सुब्जी बनावांगे, उन्हें जाण दे। हमारा भाई गया सो, तो मिलते हैं आपको। तो गाइस, हम आए थे टॉयसन बीच पे एंड वो कियान खेल रहा है, ये जीजू है, मौसी खिला रहे हैं उसको। व्यू चेक करो। यो भाई म्हारा छोरा नी, जल्दी छाण की करा था। बाहर रुक जा, जा, आगे देख बालक है। ए, वन, टू, थ्री। म्हारा छोरा ही रोण लग गया, इसका लग गया सिर गोरा का। कोई ना, आजा, बड़ी वाली स्लाइड में चलना है। उस बोट में जाना है। नहीं, वो बोट किसी और की है। राम राम जी सारे ने। तो भाई, इब नहाई हूँ, सुत्ती उठ के, नहा के काम निपटा के, काम तो हम सवेरे निपटा के सो गए थे। इब उठी हूँ, नहाई हूँ, क्योंकि बेसुरी हालत हो रही थी जमा, क्योंकि भाई हमारे घर में बालकां का काम है भी इस करके ना, ठीक है। और वो बेबी की मम्मा बैठे हैं। और अगर मैं आपने बताऊँ कि इब कोई कोन, चलो मैं आपने ये भी बता दूँ कि के रिलेशन है हमारा कुकर के है, ठीक है। तो या है, मतलब, घणखरे तो व्लॉग देखण वाले समझ गए होंगे, ठीक है, कि या कौन है, जौन से गांव के देखा है। तो या है मेरी क्लासमेट, ठीक है। मैं और मनीषा इकट्ठे पढ़ा करदे, साथ में एक स्कूल में पढ़े हम, कई साल पढ़े हैं, नहीं, कौन सी क्लास में तो लेके ना? तीसरी तक। तीसरी तक लेके ना, और हम प्लस टू तक एक साथ पढ़े हैं दोनों, तो मतलब हम बचपन की फ्रेंड है दोनों। प्लस टू के बाद या भी ओड़े तै मूव होगी और मैं भी ओड़े तै होगी, ठीक है, बट हमारी लॉन्ग डिस्टेंस रिलेशनशिप होगी फिर दोनों की। उसके बाद काफ़ी टाइम तक हम एक दूसरे तै फ़ोन पे कदे कदार बात हो जाया करती, क्योंकि हमारे पास फ़ोन कोन था, घर वाले फ़ोन ना पता हम बात करया करदे। फिर मनीषा तो कित चली गई थी फिर? कोटा। या चली गई थी कोटा नीट की तैयारी करन, मैं चली गई थी यमुनानगर। और उसके बाद मैं उड़े रही, या उड़े रही, फिर एक डेढ़ साल बाद तू कित गई थी फिर? कैथल। कैथल। फिर ये आ गई थी कैथल, फिर मैं यमुनानगर रही थी, फिर हमारी बातचीत शुरू होने लगी। और उसके बाद, मतलब, बातचीत तो क्या, मतलब, पहला ही तो हमारी बातचीत थी, ठीक है। फिर इसका रिश्ता कर दिया, फिर मैं इसका ब्याह में भी गई, फिर मैंने इसका ब्याह में रिबन भी कटा, इतनी पक्की सहेली हम, देख लो, ठीक है। फिर इसने आइल्स कर ली, फिर इसका वीज़ा लग गया। फिर उसके बाद मैं इसने मिलन भी गई उड़े मनीषा ने, कैथल, ठीक है। फिर ये ब्याह वीज़ा लगवा के या टोरंटो आ गई, मैं फाइल लगवा के ना अपने वैंकूवर आ गई, क्योंकि मेरी सिस्टर उड़े थी। फिर भी हम फोन पर कनेक्टेड एक दूसरे का, तो 3 साल बाद हम दोनों एक दूसरे से मिले हाँ। तो हम बचपन की फ्रेंड हाँ, बट ये हमारा प्यार बेब्यां वर्गा हो रहा दोनों का, ठीक है भाई, मतलब सिस्टर वर्गा हो रहा बिल्कुल। मतलब फ्रेंड तो हाँ है, वो तो हमारा पहला रिश्ता है, बट उसके बाद हम सिस्टर हैं। बट now या एक न्यू बॉर्न बेबी की मम्मा है, बेबी बॉय की, मैं मासी हूँ। ठीक है, तो भाई बन गई है। हाँ, ये हमारा बेबी बॉय अभी सो रहा है। तो अब ये तो म्हारा मिलण का तो प्लान होण नहीं लाग रहा था। फिर हमने इनकी जो यूएसए वीज़ा अपॉइंटमेंट की डेट थी ना, हमने उरे वैंकूवर की दुआ दी, मैं इस बहाने मिल भी लेवांगे और वो भी हो जाएगा। तो इब ये सारे जने, मतलब इसकी और जीजू की थी अपॉइंटमेंट, तो हमने बेबी, मासी, मतलब जितने थे घर में हमने सारे बुला लिए, हम मिल लेवांगे इसे बहाने, हमने भी थोड़ी फैमिली की कमी दूर हो जाएगी। तो इब ये कल रात ना आए थे, तो हम बातां हमारे बेबी के उसे में लाग रहे हाँ, व्लॉग व्लॉग हमारे पर जमा कुछ नहीं बनता। तो यो था सिर्फ एक इंट्रोडक्शन, ठीक है। इंट्रोडक्शन और तो छोटा था। हाँ, ठीक है। और